खइले बारू मुड़ी गाड़ के दशा बिगड़ल बाटे सलावार के। कहाँ खइले बारू मुड़ी गाड़ के दशा बिगड़ल बाटे सलावार के। जब छुअनी तो दुनु छटके लागल, जब छुअनी तो दुनु छटके लागल। कैसे अनारवा लटके लागल, कैसे अनारवा लटके लागल, कैसे अनारवा लटके लागल। रिया फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। तू तो नया भइलू हो ना बीरी, अब तो खोजेलू बड़का भाबीरी। हो तू तो नया भइलू हो ना बीरी, अब तू तो खोजेलू बड़का भाबीरी। आगे पीछे जवाना का भटके लागल, आगे पीछे जवाना का भटके लागल। कैसे अनारवा लटके लागल, कैसे अनारवा लटके लागल, कैसे अनारवा लटके लागल। कहबू तले जाई बडेरा में, राहुल बबुआ के पड़ो ना फेरा में। कहबू तले जाई बडेरा में, राहुल बबुआ के पड़ो ना फेरा में। हो राइटर मिथलेश गटके लागल, राइटर मिथलेश गटके लागल। कैसे अनारवा लटके लागल, कैसे अनारवा लटके लागल, कैसे अनारवा लटके लागल। रिया फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।